एक ओंकार श्री वाहिगुरु जी की फतेह पातशाही दसवीं पंच श्लोकी श्री सर्वलोह कवचंग सकलान पूतरान पवंत कच्चल पातरंग भवंत सागरा ब्रिक छान सकलान लेखना उर्य पवंत कागरा सारस्वती आदपवन्त भक्ता लेखकं पवन्त है तद्यप महात्मनाजानन्तरोमं त्वमन्तनाथं विद् पवशेष नारदाद् सारद कथन्त मेहमाना भवन्त पारं नेत नेत बदंत नित्यं आंत अनांत सारं। ऋषिगनामुने वराद पुङ्गव श्रुतशास्त्राद् निगमं पुराणम् स्वच्छन्द छन्द गाथा कविजनान् कोविद गायन्त नित्यप्रार्थनालभन्त मर्मम् एकजीह त्वेदासनाथं किम पारन्ति कथान्त नामं पाह पाह छमोपराधम् शर्ण्य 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 नमामि सङ्गकजीह त्वैदासनाथं किम पारन्ति कथान्त नामं पाह पाह छमोऽपराधम् शरण्य शर्ण्य शर्ण्य नमामि की दश्वि हमने रक्षाहम् सर्वलोहदी रक्ष्याहं हमने। सर्वकाल जी दी रक्षा हमने सर्वलोह जी दी सदा रक्षा हमने सर्वकाल जी दी रक्षा हमने सर्व लोह जी दी सदा रक्षा हमने वाहिगुरु जी का खालसा वाहिगुरु जी की फतेह